ध्याय ध्यानं कालाभ्राभां कटाक्षैरडुकलभयदां मौलिबद्धेन्दुरेखां शङ्खं चक्रं कृपाणं त्रिशखमपकरैरुद्वहन्तीं त्रिनेत्रां सिंहस्कन्धातिरूढां त्रिभुवनमखिलं तेजसा पूरयन्तीं ध्यायेद्दुर्गां जयाख्यां त्रिदशपरिवृतां सेवितां सिद्धिकामयी। ऋषिरुवाच सक्रादयः सुरगणा निहतेति वीर्ये तस्मिन् दुरात्मनि सुरारिबले च देव्या तां तुष्टवो प्रणतिनं रसिरोधरान् स वाग्भे प्रहर्षपुलकोदिकं चारुदेहा देव्या या तदञ्जं जगतात्मशक्त्या निश्चये सदेवगणशक्तिसमूहमूर्त्या तामम्बिकामखिलदेवमहर्षिपूज्यां भक्ता नता संविदिता सुभानिसान यस्या प्रभावमतुलं भगवानन्तो ब्रह्मा हरश्च न वक्तुमलं बलं च सा चण्डिकाखिलजगत्परिपालनाय नाशाय च शुभशमतिं करोतु या श्री स्वयं दुर्गतिनां भुवनेषु लक्ष्मी पापात्मनां कृतधियां हृदयेषु बुद्धिः श्रद्धा सतां कुलजनप्रभोश्च लज्जा तां त्वां नता सम्परिपालय देवि विश्वं किं वर्णयाम तव रूपमचिन्तमेतत् किं चातिवीर्यमसुरक्षयकारि भूरि किं चाहवेषु चरितानि तवाद्भुतानि सर्वेश्य दिव्यसुरदेवगणादिकेषु हेतुः समस्तजगतां त्रिगुणापि दोषैर्नज्ञायसे हरिहरादिविरप्यपारा सर्वाश्रयाखिलमिदं जगदंशभूतमव्याकृता हि परमा प्रकृतिस्तुमाद्या यस्याः समस्तसुरता समुदीरणेन तृप्तिं प्रयाति सकलेषु मखेषु देवी स्वाहा शिवे प्रतिगणश्च तृप्तिहेतुरुच्चार्यसे त्वमत एव जनैस्वधा च या मुक्तिहेतुरविचिन्त्रमहाव्रता त्वमभ्यस्यसे सुनियतेन्द्रियतत्त्वसारैः मोक्षार्थभिर्मुनिभिनः समस्तदोषैर्विद्यासिता भगवती परमा हि देवी शब्दात्मिका सुविमलस्य जुखां निदान मुदिगितरम्यपदपाठभतां च साम्नां देवी त्रयी भगवती भवभावनाय वार्ता च सर्वजगतां परमार्तिहन्त्री मेधासि देवी विदिताखिलशस्त्रसारा दुर्गासि दुर्गभवसागरनौरसङ्गा श्रीकैटभारिहृदयकृताधिवासा गौरी त्वमेव सतिमौलिकृतप्रतिष्ठा ईषत्सहा सुमलं परिपूर्णचन्द्र बिम्बानुकारि कनकोन्तं कान्तिकान्तम् अत्यद्भुतं बृहत्तमात्तरुषा तथापि वक्त्रं विलोक्यसा महिषासुरेण दृष्ट्वा तु देवकुपितं भ्रकुटिकराल मुग्ध्यक्षसाकृस्रदिशक्षव्यन्यसद्यः प्राणान्मोच महिषस्तद्दिव चित्रं कैर्जीव्यते कुपितान्तगदर्शनेन देवी प्रसीद परमा भवती भवाय सद्यो विनाशयसि कोपवती कुलानि विज्ञातमेतदधुनैव यदस्तमेतन्नीतं बलं सुमिलश्च महिषासुरश्च ते सम्मता जनपदे धनानि तेषां यशांश्च न सीदति धर्मवर्गः धन्यास्त एव निवृतात्मजभृतिधारा येषां सदा विजयदा भवति प्रसन्ना धर्माणि देवी सकलानि सदैव कर्माण्यत्यादितः प्रतिदिनं सुकृतिः करोति स्वर्गं प्रयाचि ततो भवति प्रसादाल्लोकत्रये फलिदानुनि देवि तेन दुर्गे स्मृता हरथिभिशमशेषजन्तुस्वस्ति स्मृता मतिमतीव शुभां ददासि दारिद्र्यदुःखभयहारिणिका तुदन्या सर्वोपकारकरणाय सदा त्रिचित्ता एभिर्हते जगदुपैति सुखं तथैते कुर्वन्तर्नां नरकाय चिराय पापं सङ्ग्राममृत्युमधिगम्य दिवं प्रयान्तो मत्वेत नून महितान् विनिहंसि देवी दृष्टैव किं न भगवती प्रकटोति भस्म सर्वासुरा निरिद्युयत्प्रहणोऽसि शस्त्रं लोकान् प्रयान्तरिपोऽपि हि शस्त्रपूता इत्यं मतिर्भवति ते सपितेति साध्वी खड्गप्रभानिकरविस्फुरणस्तोग्रैः शूलाङ्ग्रकान्तनिवहेन दिशोऽसुराणां यन्नागता विलयमं सुमतुन्दखण्डं योग्याननं तौ विलोकयतां तदेतद् दरवित्तवित्तसमनं तव देवि शीलं रूपं तथैतद्विचिन्तमतुल्यमन्येः वीर्यञ्च हन्त्रि हतदेव पराक्रमाणां वैरेष्वपि प्रकटितैव दयात्महित्वं केनोपमा भवतु तेश्च पराक्रमस्य रूपं च शत्रुभयकार्यतिहारि कुत्र चित्ते कृपा समन्निष्ठुरताञ्च दृष्ट्वा तैवेव देवी वरदे भुवनत्रयेऽपि त्रैलोक्यमेतदखिलं रिपुनाशनेन त्रातं त्वया समरमूर्धनितेऽपि हत्वा नीता दिवं रिपुगणा भयमस्तपास्तमस्माकमन्मदसुरारिभवं नमस्ते शूलेन पाहि नो देवी पाहि खड्गेन चाम्बिके घण्टास्वनेन नः पाहि चाप्यज्यानि स्वनेन च प्राच्यां रक्ष प्रदीक्षां च चण्डिके रक्ष दक्षिणे ब्राह्मणेनात्मशूलस्य नोत्तरस्यां तथेश्वरी सौम्यानि यानि रूपाणि त्रैलोक्ये विचरन्ति ते यानि चात्यर्थघोराणि ते रक्ष्मास्ता तथा भुवं खड्गशूलगदादीनि यानि चास्त्राणि तिम्बिके करपल्लवसङ्गीनि तै रक्ष्मान् रक्ष सर्वतः ऋषिरुवाच एवं स्तुता सुरैर्देवी कुसुमैर्नन्दनोद्भव्य अर्जिता जगतां धात्रे तथा गन्धानुलेपनैः भक्त्या समस्त्रैस्त्रिदशैर्दिव्यैः
धूपैस्तधूपिता प्राह प्रसाद सुमुखी समस्तान् प्रणतान् सुरान् देभ्यो उवाच व्रेतां तृषा सर्वे दस्मन्तो विवाक्षितं देवा ऊचु भगवत्या कृतं सर्व न किञ्चित् विशिष्यते यदि निहत शत्रुरस्माकं महिषासुरः यदि चापि विरोधी अस्ति अस्माकं महेश्वरी संसृता तुं नो हिंसेता परमापदः यश्च मर्तस्तवैरेर्भिस्त्वां स्तोषतिम्लानने तश्च वित्तर्दि विभवै धनदारादि सम्पदां वृद्धेऽस्मि प्रसन्नातं भवेधाः सर्वदाम्बिके ऋषिरुवाच इति प्रसादिता देवै जगतोऽर्थे तदात्मनः तथेतुक्ता भद्रकाली बभूवान्तर्हिता निप इत्येतत् कथितं भूप सम्भूता सा यथा पुरा देवी देवशरीरेभ्यो जगतत्रय हितैषिणी पुनश्च गौरी देहासा समुद्भूता यथा बोधवधाय दुष्टदैत्यानां तथा सुमनसुमयोः रक्षणाय च लोकानां देवानामुपकारिणं तच्छ्रुष्मयाख्यातं यथावत् कथयामि ते ह्रीं ॐ जय जय मार्कण्डेय पुराणे सावर्णिके मनमन्त्रे श्रुतियाः सन्तु यजमानस्य कामः ॐ जगदम्बार्पणमस्तु।